कैसे बतेबू? अरे राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो। बाजी ना मजीरा ऐसे हीरा रतनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो। बाजी ना मजीरा ऐसे हीरा रतनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो। और क्या चाहिए? SGY तहलका हंसुली काड़ा छाड़ा, बाजू बंद झुमका डाड़ा, हल्का हंसुली काड़ा छाड़ा, बाजू बंद झुमका डाड़ा, हल्का हंसुली काड़ा छाड़ा, बाजू बंद झुमका डाड़ा, हल्का हंसुली काड़ा छाड़ा, बाजू बंद झुमका डाड़ा। इहे और बनवा अपना करके रनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो। इहे और बनवा अपना करके रनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो। और ही क्या चाहिए? SGY पाँव के पैजनिया दे दो, कमर कर धनिया दे दो, पाँव के पैजनिया दे दो, कमर कर धनिया दे दो, पाँव के पैजनिया दे दो, कमर कर धनिया दे दो, पाँव के पैजनिया दे दो, कमर कर धनिया दे दो। इहे बापी चढ़वा अपनी करके कंगनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो। इहे बापी चढ़वा अपना करके कंगनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो। एक दासी चुपचाप खड़ी थी। SGY महाराज बोले तहरा का चाहिए? वो बोली हमारा तो कुछ ना चाहिए, इहे इच्छा मनवा माही, हमारा तो कुछ ना चाहिए, इहे इच्छा मनवा माही, हमारा तो कुछ ना चाहिए, इहे इच्छा मनवा माही, हमारा तो कुछ ना चाहिए, इहे इच्छा मनवा माही। इहे वास्तव बनवा अपनी गोदी के ललनवा दे दो, राजा जी खजनवा दे दो, रानी जी गहनवा दे दो,
गहना